मन ला जय जोहार। आप मन ह सुने हो टोनही के बारे म बहुत किस्सा कहानी। त टोनही मन ह ना, जब पहली बार टोनही बनथे नहीं, त सबसे पहले अपन विद्या, अपन मंत्र के प्रयोग ल ना रुख राई ऊपर करथे, अउ ओमे ओह सफल हो जाही नहीं, त मनखे ऊपर करथे। पहली रुख ल मारही, ओकर बाद में 6 महीना के अंदर अंदर ओ फिर जियही। अगर ओ जिया डरिस मार के ना, समझ जा के ओकर विद्या सफल हो गे हे। ओकर बाद में ओह आदमी ल वइसने करही। अउ जे घर में ठार रुख ह सुखाथे नहीं, मर जथे, ते घर में ना काकरो न काकरो ऊपर जादू टोना जरूर रथे। ये बात ल ध्यान में रखू। अउ बात ये भी हे कि कहे जथे कि टोनही मन के जो मंत्र रथे नहीं, वो ढाई अक्षर के रथे। जरूरी नहीं रहय कि ओह ढाई अक्षर के रही। जे मन टोनही सिखइया रथे नहीं, ते मन ह आधा रोटी अउ आधा बरा में घलक सीख जथे संगवारी हो। त आप मन ल मोर ये चैनल, मोर वीडियो ह कइसे लगिस, त प्लीज कमेंट करहू अउ सब्सक्राइब जरूर करहू। आप मन देखथो लेकिन नइ करो।